आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। अरे कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डायन, डंकणी, भूतणी, पिचासणी, माणस खाणी। पिया जी। अरे तेरे पिया कत्ते होण लगे, तेरे तो मियाँ होंगे मियाँ। आप इतने दिनों के बाद आए हैं पिया जी, आप अपनी सोमवती से इस तरीके की बातें कर रहे हैं। अरे पापण, आज आ गया, आज के बाद आऊं भी कोन्या। आप ओ सोमवती बेईमान, तेरा आशिक शेर खान धरती में गड़ गया जब सुण्या दिल का निशान। पिया जी। अरे साच बता, वो तेरे धोरै कै दिन डट गया? इस फूटे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया पापण, दुनिया में पिट गया। आप कैसी बात कर रहे हैं पिया जी? मैं तो सुबह शाम 24 घंटे आपका ही नाम लेती हूँ और आप मेरे ऊपर इतना गंदा इल्जाम लगा रहे हैं। ये मेरे बाप का महल है, इस महल के अंदर मेरे माँ बाप की आत्मा और रूह है। अरे पापण, इस महल के भीतर तू कुकृत्य कुकर्म करती है। ओ पापण, अगर थोड़ी सी भी तेरे शर्म हो, अपने लत्ते ठा अर आड़े ते लिकड़ जा। पिया जी, आप कैसी बात कर रहे हैं? ये आपका महल है तो मेरा भी है पिया जी। ना, तेरे तो कोठे होंगे, महल नहीं। पापण, या तो लिकड़ जा, ना ठोकर मार के लिकाड़ूंगा। सुन मेरी बात। मेरे महलों में अरे या कौन खड़ी बदकार है? बदकार है, लिकड़ जा। नहीं पिया जी। क्यों? पिया जी, मैं आपकी पत्नी हूँ। हूँ, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में, मेरे महलों में। अरे कौन खड़ी बदकार है मेरे महलों में, कौन खड़ी बदकार है? अरे मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरी कोई पत्नी नहीं है। तू कर्म करने वाली मेरी पत्नी नहीं हो सकती। क्या कर दिया मैंने ऐसा? के नहीं करा? क्या कर दिया? सब कुछ कर दिया। कुछ भी नहीं किया मैंने। जा, चली जा, जा। 6 महीने पहले पतिव्रता सोमवती को छोड़ के गया था। तेरी शक्ल तो मिलती है, लेकिन तेरे कर्म नहीं मिलते उससे। अरे पिया जी, आपके सामने आपकी वही सोमवती खड़ी है, लेकिन मुझे लगता है आपको दिखाई नहीं दे रही। आपको जरूर किसी ने पिया जी आपके कान भर रखे मेरे खिलाफ। कान ना, मेरा सब किमे भर दिया। मेरी सोमवती थी नार सती, भाई सोमवती थी नार सती। अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान पे, शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ के और चीज ना प्यारी रे। तू कलिहारी नहीं, तू छलियारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। तू छलियारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। और मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे वेश्या आला। पापण, तन्नै शर्म नहीं आई? कैसी शर्म पिया जी? आप क्यों मुझे अपनी सारी बात बताइए, आपकी जो भी मन में बात है, आप क्यों इतना घुमा फिरा के मुझे आप एक वेश्या बोल रहे हैं? तू तो वेश्या आळा पेशा करती, देसां की बदकार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। बस सज्जनों, दिमाग पे जोर गेर के एक बात का जवाब दो। अगर किसी औरत का धणी परदेश में नौकरी करता हो, इसनै के पता मैं आऊं था, our new देखो सूट में सितारे, होठ रचा राखे हैं, ये सिंगार कर राख्या है, के मामला गड़बड़ नहीं है? अरे पिया जी, ये 16 सिंगार तो मैंने आपके लिए किया था, क्योंकि मुझे किसी ने आपके आने की खबर दी थी। रहण दे, कोई और कस्टमर आता होगा, मेरी खबर दे दी। के रामफल दे गया खबर तन्नै? फिर बणी ठणी, रे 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 रे, फिर बणी ठणी, मन्नै नहीं तेरा एतबार है। फिर बणी ठणी, मन्नै नहीं तेरा एतबार है। फिर मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, फिर मतना ठोकर मार पिया तेरी नार में। हो मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। Thank you, thank you बेटा, thank you. क्या बात। अरे कलियारी, तन्नै वो शेर खान नहीं मिल्या? पिया जी। हाँ। शेर खान? ये कौन है शेर खान? आपके वो वाले। कौन से वाले? होंगे भी तो घणे ही, तन्नै तो पिया जी। चरित्रहीन बन गई अब तू। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। वाह। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। म्हारे तो होठां पे राखिए और जगह तो शेर खान के नाम है। पिया जी, हाँ। ये कौन है शेर खान? अरे मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है। ना, ना। What is this? क्या है ये? ना खाण की चीज शेर खान, ना पीवण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै, म्हारा तो नाश करेगी। अरे पापण, तू नहीं जानती शेर खान को? पिया जी, मैं अभी भी आपसे कह रही हूँ, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। ले मैं याद दवा दूं तेरे। जी। याद कर, 6 महीने पहले जब मैं फौज में जाने लगा, हाँ। तो तू न्यू बोली के पिया जी, आपकी याद आवेगी। जी। कोई फोटो दे जाओ, हाँ। फोटो नै देख कर रोटी खा लूंगी। जी, कही थी। मैं तन्नै पटका अर कटार दे के गया, ले मेरी निशानी ले, खा लिए रोटी कितनी खावे। एक काम कर, जा महल में, तू मन्नै मेरी पटका कटार दिखा दे, मैं मान जाऊंगा तू साची अर वो झूठा। ले पटका कटार दे। अरे पिया जी। ले पटका। के पापा पापा कर रही है? अब पिया जी, पटका कटार तो नहीं है। नहीं है? ना। के अमरूद लेके खा लिए? नहीं पिया जी। फिर? आपके जाने के बाद आपकी बुआ जी आई थी मेरे घर पे। ए, रुक, कौन आई? आपकी बुआ जी। मेरी बुआ? जी। या सुसरी कद पैदा हुई भाई? अरे मेरे तो बुआ ही कोन्या कोई। और कह रही थी, हाँ। कि मेरे घर में शादी है, हाँ। और मुझे पटका और कटार चाहिए। बुआ लेगी। मेरे से दोनों चीजें मांग करके लेगी। अरे ओ भुंडे मुंह वाली, बुआ लेगी। साफ साफ न्यू क्यों ना कह दे, तेरा फूफा शेर खान लेके गया। कौन शेर खान? मार दिया जाए या छोड़ दिया जाए, अरे बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। हो, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। अरे जाम दिया जाए या जहर दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। हो, बोल तेरे साथ चलिए भाई, चलिए, सलूक किया जाए। बहुत अच्छे, क्या बात है जोड़ी। आनंदलाल, मेरी लुटी लाज इब जान तलक भी जावेगी। सोमवती, सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद, कल दरबारां में ये दुनिया हंसी उड़ावेगी। अरे वो शहनशाह दिखे, वो शहनशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी।